आण लाग रही है। यो सारा गोबर घाल ले। मैं घाल ल्यूं? ना, तेरा फूफा आवैगा, मैं घाल ल्यूं। तो तन्नै बेरा तो है मेरे पे गोबर घलै कोन्या, फिर भी जबरदस्ती काम में लगाए राखे है। 70 बार समझा राखी, घर का सारा काम कर लिया कर, या हाथ कोनी कटै, अर ना माड़ी होवै काम करदी। तो मन्नै भी भाभी तेरे तै लाख बै समझा राख्या है, अक गोबर बुहारी का काम मेरे ती कोनी होवै। हाँ, तू घर का करवा ले, घर का कर द्यूंगी। बात इसी है, मन्नै तो समझा देगी, लेकिन न्यू कहा करें, लुगाई नै हर चीज खातर तैयार रहणा चाहिए। के बेरा जमाना खोटा है, किसा टाइम आ ज्या अर के बेरा के करणा पड़ ज्या। तो ठीक है, थम मन्नै इसी जगह ब्याही ए मत जित मन्नै यो काम करणा पड़ै। तड़के तड़के किस बात का रोला सै थारा? बाबू, मैं बताऊंगी किस बात का रोला है। तड़के उठते इसकै न्यू हो जा है, या ठाली बैठ जा अर मैं काम करण लाग जाऊं। आके नै इस गोबर बुहारी में खड़ी कर दे है मन्नै, ले कर सारा काम। कोई बात हुई? बाबू, ये 25 डांगर बंध रहे हैं, गोबर तो गेरना पड़ेगा। मैं तूड़ी भेऊं हूँ तो या गोबर कोनी गेर सकदी? तो इतना ही दुखावै डांगरां का तो खोल दे। ले। गेर दे जोड़ा कड़ पै। आवैगी के फेर? खड़ी हो, ले पकड़। डट जा बेटा, रहण दे। ना बाबू, बस बहुत हो गया। अर घालियो गोबर। बाबू, खामखा इन्नै मेरे लात भी लगा दी ना, देख लिए, 4 दिन खाट में पड़ूंगी। बेटा। अर फेर मेरी पड़ी पड़ी का भी करेगी सारा काम। बेरा सै, इस तै वो काम ना बणै तो क्यां ती बताया करै तू। बाबू, घणी नाजुककली ना बणाओ इसनै, किमे कोनी आणी जाणी, समझ गए ना? तो इसकी पढ़ाई बस की हो रहा है बस। कल मैं देखती हूँ। देख ले बाबू। बाबू, तो आप अपना काम कर लो। कोनी दे रही कहीं। भाभी, मैं करती कोनी काम, मैं नाट दी। उरै आ। ए मान जा। ना, बस हो रहा है बाबू। अरे, लागी रहेगी के? और के करूं, यो ठाण नहीं बाहरूं के? तन्नै बेरा कै बज रहे हैं? कै बज गए? खेत में गेड़ा मार के भी आ लिया मैं, टूक तक तन्नै घाल्या कोनी। फिर घर का काम थोड़ा हो जा सै, कितना क धंधा फूकूं मैं? माँ बेटा सब दिन लागे रहो हाँ, उस छोरी नै तो थम कॉलेज में भेज द्यो, तड़के 6 बजे उठै है, 7 बजे जा ले है, चा का कप भी कोनी ठा के धरै। उसमें भी मेरी कोनी चाली। तेरा भाई साहब न्यू बोल्या कॉलेज में पढ़ाऊंगा छोरी नै, मैं तो नाट गया था, रिश्ता करके ब्याह देंगे। घणा भोळा ना बणै, तेरी भी साजिश में है हिस्सा उसकै, रपिये तो तू ए दे है उसनै, अक वो ऊपर का होकै चाल्लै है। हाँ बाबू, सोनू नै तो किमे आया कोनी करदा, बणी में किकरा नीचे बीड़ी पिया करदा। इस छोरी नै भेजो कॉलेज में, इन्नै कह के ध्यान दे कोनी, सिंगरण तै मतलब, इब न्यू कर लूंगी, इब यो फैशन करूंगी। भाई, मेरे ती ना कहो, मैं मरूं भूखा, मेरै घाल दे रोटी चाल के। घाल दूंगी रोटी, ये थोड़ा ठाणा रह रहा, यो बाहर आऊं, म्हैसां नै बांधण का टाइम हो जाएगा, फिर चाल आऊं सूं। माँ, मेरा बाबू खातर चूरमा चूर दे, ठीक सै, पेट में कीड़े बोलै हैं। भाई, चूरमा मेरा बनाण नै हो रे सैं ये, गिरड़ी फेरण नै हो रे, मेरा तो ऊपर कहिए, अक इस म्ह तै दो बण ज्यावैं एक म्ह तै। जब 10 मिनट बैठ जावां ना, न्यू कहोगे, इब लग बैठा है, काम कोनी करया। अरे म्हारी तो दिख जा, उनकी दिखदी ए कोनी कती। और मैं ठाली बैठा हूँ के, घास पाड़ के आऊँ इतना इतना पाणी में। तन्नै उसका बेरा है, कड़ै जा रहा तड़के का। चाल रे, कर ले काम, तू क्यों माथा मारै इसकै गेल, चाल आऊं हूँ, घालूं हूँ रोटी। Our new बोल्या, इन पेड्यां में खोदी कर लिए। अर भतेरी पढ़ ली वा टींगरी, उन्नै घरां बैठा ले इबे। कोनी टाइम आजकाल बाहर जाण का। ना माँ, डॉक्टरनी बणावांगे ना एमबीबीएस, बड्डा हॉस्पिटल खुलवावांगे ना छोरी का तो। अम्बे, थारा ही सुए लाओगे सब तै बड्डे फेर वा। ताता पाणी कर रहा, खा के नहीं नहा लियो तो। हाँ, नहा ले इतनै, जा, आऊं हूँ। वो भी घालणा पड़ेगा, घाल लेगा। अगर तम गेम खेल के रुपये जीतना चाहो तो मैं तमने पिनअप की सलाह दूंगा, क्योंकि पिनअप दे है फटाफट विड्रॉल करने की सुविधा और 24 घंटे लाइव सपोर्ट। आड़े तमने मिलेंगे बेस्ट ऑड डील, और मिलियंस लोग तो पहले ही देख चुके हैं इसने, और लाखों लोग भी खेलण लाग रहे हैं। तो डिस्क्रिप्शन में लिंक पड़ा है, उस पर क्लिक कर ल्यो। और आड़े तम अपनी फेवरेट टीम पर बेट भी लगा सको हो, अपनी क्रिकेट नॉलेज ने तम रियल मनी में कन्वर्ट कर सको हो। और सबसे बड़ी बात के है, आड़े तमने पहला डिपॉजिट पे 125% बोनस मिलेगा। अगर तम मेरा प्रोमो कोड यूज करो तो तमने 400 रुपया का बोनस मिलेगा। तो कमेंट करके जरूर बताइए किसने कौन सा गेम खेल्या। ए भगवान, इब लग ना उठी सै। ए टींगरी, खड़ी हो, कॉलेज में कोनी जाणा तन्नै? कै बज गए माँ? 9:30 बज गए। के? 9:30 बजे? हाँ। ए भगवान, ए! बेहोणी, का तो उठै कोनी, और उठ लेगी तो भूचाळ आ ज्या सै इस ढूंढ में, डट जा। ए होणी का पेट है, नहा ले न्यू निमर कै। मैं नहाण की के जरूरत है? मैं ना चली जाऊंगी। कितना टाइम हो रहा देख। तो बखत उठा कर ना, पड़ी रह तू सारा दिन ही। ए छोरी, चा की घूंट पी ले, दो बै ताती कर दी, फिर ना वो चा कोनी देंदा मेरे ती। भाई, जूस पी लूंगी आज तो मैं, आज चा ना पीती। ले थोबड़ा नै तो पूंझ ले फिर, डाकणे। और मेरी बात सुण ले, थोड़ी ढंग तै जाया कर, तन्नै बेरा आजकल टाइम कोनी। अर ये तू रोड पर जा जा रील बणावै सै ना, तेरा भाई नाराज सै उस चीज तै, कदे इसी तेरे लटूरे पाड़ लेगा। माँ, इसकी घणी उम्र ना भरो, जो करै है ना इसनै करण दो, टोको ना। इब आगै नै होकै त्यार हो ले सट देसी, वार होण लाग रही है। अर टाइम तै उठ्या कर, टाइम तै सोया कर, सारा दिन इस फोन में ना बड़ी रहा कर माणस खाणी, रपिये लगावां सां ये। पढ़ ले दो आंकड़े। माँ, त्यार होण नै मेरा के बिगड़ रहा है? त्यार तो मैं हूँ, देख। अर माणस नै मन्नै कौण सा माणस खा लिया माँ? पढ़े जाऊँ सारा दिन, फोन तो मैं कदे कदे चलाऊँ, ऑनलाइन क्लास चलै जब। तेरी गलती कोना बेबे, माँ अर बाबू नै तो दिखै ए तू है, लेंगे इसके गेल्यां पड़ जाएंगे सवेरे पहले। तन्नै तो सर पै बैठा लिया, लत्ते देखिए इसके, ये पहरण के लायक सैं? और के पहर कै जा माँ, तूड़ी ढोणियां की ढाल डाठा मार ले, पढ़ना है इसनै, काम कोनी करना उठ जाके। पढ़ाई लिखाई खुले कपड़्यां में हो है, रिलैक्स होके। भाई थम बाहण भाई कोनी जीतण द्यो किसे नै भी, म्हारी के चालण द्यो हो, कर ले जो मन में आवै थारै। ओ पढ़ाई आला, रुक जा, दिखा दूंगा बीए एमए का रिजल्ट। ठीक सै, मुंह पर कालख पोत की जागी ना, जब बेरा पटाया था मैंने। ओ भुंडी शकल का, तो चल जा एक तोड़ तै। चल, काम कर ले। पिट कै जागा तू मेरे पै, इसका तो बेरा कोनी। अर तू, तन्नै भी अधविध कहीं का बीच में आणा। तेरे तो राम तन्नै कह राखी, अपणा पढ़ण पे ध्यान दे बस। ये तेरी बुआ ही बूठी सै। ये सारी रात पढ़ेगी तो लेटे ताईं सोगी और 4 बजे मुर्गे की ढाल बैठ जाया। बता इसनै के हल बाह कै आणा सवेरे उठ के। आड़ै तो पार पड़ जाएगी, अगले घेसड़े मारेंगे इस टाइम ताईं सोई तो। सुणगी, घर का लखण भी ले ले, पढ़ाई पढ़ाई नै कोई ना देखै। तू चिंता ना करै, आपां इसा टोहवां ए कोनी, इसा टोहवां ए जो थैली आला दूध पींदे हों। तेरा बाप कती कदा नौकर भेज दिए इसकै गेल, मरने नू ना, ना जा। तो माँ टिफिन तो पैक कर दे, इब भूखी जाऊं के? ए, तू रपिये ले जा, उड़ै खा लिए। ठीक है भाई। की बाट देख। ये देख धन्ना सेठ है। देखो। अरे माँ, घणी महंगी चीज छोड़ भी दिया करां म्हे। ये तो कुछ भी नहीं है गाइस। अरे हरामजादो, थमनै शर्म नहीं आती? क्यों फिरण लाग रहे उसके पाछे पाछे? ना ना, गलत नहीं, ये म्हारै आगै आगै चाल रही है कि म्हारे काम धंधे भी छोड़ देंगे, काम जावां हम तो। हाँ हाँ, मन्नै बेरा है, सारे गाम में चर्चे हैं थारे, कितने एक बड़े बिजनेस चला रहे हो। आए छोरी, जा नै कॉलेज में, के करण लाग रही आड़ै? गाइस, ये देखो, मेरे फैन मेरे से इतना प्यार करते हैं, मेरे को बचाने भी आ जाते हैं। जा, थारी वजह तै है ना, मेरे बरगी छोरी भी कॉलेज में ना जा पाती, जो पढ़ना चाहवै है, वै भी ना पढ़ पाती। अरे छोरी तो तू कॉलेज में जाण जोगी है, करां के, तन्नै तो गोबर गेरण में मजा आ रहा है। गाम के होकै नै शर्म कर लो थोड़ी सी, शर्म तो मन्नै लागै बेच खाई होगी। ये फूल भी इतने का आ गया, इतनी थारी में शर्म थी। अरे, फूल देख लिया, हिस्से दे दे। ले। चल्या जा, ना नू बताऊं हूँ, पिट कै जागा सुथरी ढाल, जा कोन पावैगा, घर के हुलिया भी नहीं पिछाणेंगे। अच्छा। ठीक है। हवा ना खावै। हाँ। इतनी मार्केट कोन तेरी। चल, हवा आण दे। जा, बता तो दूंगी कितनी की मार्केट। चल, चल। कितनी की मार्केट है मेरी, मार्केट तो मेरी बहुत सै। मन्नै है ना, नैना मत समझ लिए, पां पै धर कै बीच में तै पाड़ दूंगी, समझ गया? चल्या जा आड़े तै। गलत पंगा लेण लाग रही है, तेरे बरगी लोमड़ियां बहुत शिकार करे। चल, हमने। चल, बहुत देखे तेरे जिसे मन्नै। तेरा भी हिसाब करके रहा हूँ। हाँ, तू करेगा मेरा हिसाब, अपणा तो देख ले पहला। देख टांग। बेरा नहीं है, रूपनगर के चीते हां। तू जावै कोन जांदा? हर शिकार पे जी आराम। दिख गया तेरा शिकार। भाज ले डिम्पल। नू सोचैं सारी की सारी उस बरगी हो, टांग के बेगे, हेलो गाइस, हेलो गाइस। भाई राम राम। राम राम भाई। तेरे धोरै आऊँ था मैं, उस सरपंच का फोन आया था, वो फिरनी पे बटोड़ा नहीं सै, वो हटवा दिए, साफ सफाई करवाता होगा। हटवा देंगे। अच्छा, एक बात और कहनी थी भाई। बोलो। वो नैना किमे ठीक ठाक सी ना चाल रही। के मतलब है तेरा? मुंह संभाल के बोल। छोरी सै मेरी वा। तू तो इसी बात करण लाग रहा भाई, जणु मेरी के वा किमे लागै सै। भले घर के बाळकां का ये रील राल बनाना अच्छी बात थोड़ी है। कदे बस स्टैंड पर रील बनावै सै, कदे कित्तै। अर काल तो मैं दुकान पर खड़्या था बीड़ी लेण खातर, एक छोरा देखण लाग रहा था। अर के कहूँ था, के कहूँ मैं? शर्म कोनी आंदी तन्नै? ओड़ बात बोल रहा है। अरे तेरी छोरी तो कोन पढ़ी, ये मेरी पर झूठे लांछन लगावैगा के? झूठे लांछन ना लगाता भाई, खुद अपनी आंख्यां देखी सै। अर ये अच्छी बात कोन है। काल नू का ब्याह भी करना है, रिश्ता भी होगा, कुण कर लेगा इसे घर में ब्याह? सारी चीज होंगी अर मेरी छोरी कामयाब होके दिखावैगी। तेरे जळण या है, आप आळी का दिमाग चाल्या कोनी। दाऊ चालै सै, जमाना देख के जितनी हमने पढ़ानी थी ना, पढ़ा दी। मेरी छोरी तो कॉलेज में नुए जागी अर तेरे बरगे नुए जळेंगे। अच्छा, मैं भी इतना भूंडा लागण लग गया? अरे गलत बात जो लागेगी, वा कहूँ भी कोन्या के? कबूतर मतना बणे, जमाना देख ले कितना भूंडा चाल रह्या सै। काल नै माथे पै कलंक लागती हाण वार ना लागे। बार बार मैं या बात ना कहवै। अर जमाना देख्या ना जिद्दे पढ़ाण लाग रह्या हूँ। छोरी अपणे पैरां पै खड़ी होगी, कामयाब होगी, बढ़िया घर बार मिलेगा। अरे मैं नाटता कोन्या अक मतना पढ़ावै, मैं तन्नै न्यू कहूँ बस ध्यान रख थोड़ा सा छोरी कान्ही। न्यू बात करनी हो ना सोबर कर, तेरी बकवासबाजी नहीं सुणूंगा छोरी के बारे में। ठीक सै बस। ठीक सै। मेरे तो बकवास लागेंगी। ले मन्नै दे। पर भाभी, ये सारी तो कोनी लेके जाई जा। पैर पे पैर तो मैं धरण आली हो रही हूँ थारे। क्यों? के बात है छोरी? के हो गया चाची? तू घणी सीता बन रही है के, जो म्हारी छोरी के बारे में उड़ांदी हांडै तू? अच्छा, नैना की कह के? ना, मेरी कहूँ सूं। छोरी मेरे के होगी? अक कई हांडै हैं। तो मन्नै उड़ाया के है इसमें? गाम राम आंधा थोड़ी है, उननै सब क्यांए दिखे है। के दिख गया? अर इसा के कर दिया मेरी छोरी नै? जो वा चलत्तर करे है ना, गालां में जो डंडका लेकर न्यू हांडे जा, सब क्यांए दिखे है सबनै। गाल में उसके पाछे लंगार हांडे जा है। काल नै कुछ ऊंच नीच होगी तो कौन जिम्मेवार होगा? इतनी बोलै है, शर्म कोनी आंदी तन्नै? ऊंच नीच मेरी छोरी नी, मन्नै न्यू लाग्गै तू करवाओगी, जितनी भोली सै ना उतनी सै कोनी। ए चाची, मुंह तै बात कर ले, हाथापाई करने की जरूरत कोनी। मेरी ननद कै हाथ लगाने की हिम्मत क्यूकर होगी तेरी? तेरी ननद की हिम्मत क्यूकर होगी मेरी छोरी के बारे में बोलण की? कौन लंगवाड़ा देख लिया इसनै? ठीक है चाची, क्यों राई का पहाड़ बनाण लाग रही है? इन्नै तो बाण करके समझाण की कोशिश करी होगी। बाकी वो कह्या करै ना, गधा की आंख में घी घाल्या मेरी फोड़े ही था। आगे तै टाला कर देंगे हम। हाँ, कर दियो टाला, कोई जरूरत ना हमनै इसा घी की, फुटणे दो म्हारी तो। ए ठीक सै काकी, हमनै माफ करे, बोल दे गलती होगी। ठीक सै चाची, पर मैं आगे गलत होता ए फेर भी ना देखूं, न्यू है। पर भाभी, मैं कुछ ना कहूँ उसनै, ना इननै कुछ कहूँ। ए बेबे, सारी बात रोणा थारा पढ़ाई पै सै, अक इनकी छोरी क्यों पढ़ै सै, और किमे बात कोन्या। भाभी। और मन्नै कह दी ना, आगे तै मेरी छोरी के बीच में पागी ना, तो मेरी भाभी आली है ना, पकड़ के चोटी गली में घिसड़ांदी हांडूंगी। क्यों बोल्या करे है? भाभी, मैं ना बोली, रास्ते में ना उसनै वे छेड़न लाग रहे थे दो छोरे, तो मैं के करती? मेरे तै तो कोनी देखी गई, मन्नै तो अपनी भाण समझ के उसकी रक्षा करी थी। वो देख्या है मन्नै, यूट्यूब के ऊपर वीडियो गेर राखी उसनै, पर अगली का कोई असर तो कोनी होंदा। मैं मानू हूँ, गलत का जवाब देना चाहिए, देखना नहीं चाहिए, लेकिन अगली का कोई फर्क नहीं पड़ता, इनके घर क्यां का नहीं फर्क पड़ता, क्यों खामखा नै दुश्मनी मोल लेती हांडी जाया करे तू? भाभी, जै काल नै उसकी गेला किमे गलत हो गया, तो नू ना कहवैं अक वा नादान थी, नू कहवैंगे, देख, बीच में तै या जाण लाग रही थी अर खड़ी खड़ी देखे गई। कोई नू ना कह के उसकी माँ म्हारे घर आके लड़ के गई थी, नू कहेंगे, अक इसी थी तो बचा लेंदी। देख काजल, मैं किमे कोन जानती, मैं सिर्फ एक चीज जानू हूँ, लड़ाई तै जितना दूर रहवै उतना बढ़िया है। और आज पाछा बिटोड़ा में जाण की किते जरूरत कोनी, मैं अपना आप गेर आया करूंगी, तू घर का काम करया कर, घर का काम करेगी, सारा डांगरा का करेगी, ठीक है? भाभी, नू इनकी वजह तै तू मेरा कती घर तै लिकड़ाणा छोड़ेगी के? कती घर की बात कोनी, कोई फायदा कोनी। माथा उनके गैल मारया जाया करे जिनकै थोड़ी बहुत बुद्धि हो और जिनके समझ में आती हो। ठीक है। हाँ, खामखा नै बाबू नै बेरा पाटेगा, तन्नै बेरा है वो किसा सै। अरे जिस तरियां लड़ के गई है मेरे हिसाब तै तो बाबू नै और किमे ना कह दे। मनमाना बैठक में जांदा हो, रास्ते में टोक लेवै, फेर के कर लें इस लुगाई का? फिर बांगड़ तेरे लागेंगे और बीच में मैं पिसूंगी। फिर मेरी तो कोई गलती भी कोन्या। गलती सै बुआ, पड़े रहण दे। कोई गू खाता हो ना, उसनै नू कह दे, खा भाई, कती है ना बढ़िया, इसमें तो खांड घाल राखी सै। शिक्षा देण का टाइम कोनी आजकल। थोड़ा सा दूर होके बैठ ले। दूर बैठ जावांगे, तू तेरा नंबर दे दे, हम तो उससे बात कर लेंगे। बैठ जा। के बात है? चुपचाप सुणन लाग रही, तेरे मुंह में जबान कोनी? ये दोनों बिठा राखे चौगरदे, इनका गोबरा नहीं फोड़ सकती, बोलना कोनी आंदा तन्नै? पर भाई, इसमें मेरी के गलती है? यो तो बस स्टैंड है, याड़े तो कोई भी आके बैठ सके। मेरी और बेइज्जती कर दी सबके सामने थप्पड़ मार के। बेइज्जती तो तन्नै म्हारी करा राखी है, चुपचाली बैठी तू आड़े। प्राण मत। हाँ, थम रहा। शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत? म्हारी के गलती है? मेरी गलती है, हैं? अपनी बेबे ने कौन समझांदा है? वीडियो बना म्हारी रोज, हैं? उसने कहा है, हमने कहने लग रहा। अच्छा, थम साफ सो, अर वाए खराब है, है ना? वाए खराब सै, वाए खराब सै, वाए खराब सै। इसकी गलती है, इसकी गलती के? बात सुन, आज तो जाण दूं हूँ, दोबारा जै इसका लोग धोरै भी दिख गया ना, जीता मार दूंगा। जाना रे। पढ़ ले बे। बाबू, एक गां लियावां के? के करेगा गां का? करना के है, मौस नै रोटी देणी, कनागता में रोटी। मर भीतर में, मर। क्या हो गया रे? के हो गया? इसका सारा किते जाणा बंद करो। अर सब तै पहले फोन दे। उरे नै दे दे ना। इब के बात होगी? फूक दे ना चूल्हा में गेर कै नै। लुगाई बीच में बैठी थी, ऊपर तो बोलै नहीं। तो भाई बैठी थी तो इसमें मेरी क्या गलती है? बस स्टैंड है, कोई भी आके बैठ सके है बस स्टैंड पे तो। हाँ, नू तो रोड भी है, कोई भी आके मेरी मोटरसाइकिल पे बैठ जा। कितने खंडाली मैंने बिठा के। तो भाई मैं, बाबू मन्ने के मतलब हो रहा है, बैठे रहण देते उनने, मैं क्यों लागू किसे ते बिन खामा माथा। भाई, कॉलेज में भी तन्ने भेजी थी, ठीक सै, मैं अर माँ तो नाट्या करदे, तन्ने एक कोनी मानी, पढ़ाऊंगा, पढ़ाऊंगा, पढ़ा दी होगी। फिर इतना कि मैं भला सोच लूं तो इसमें मेरी गलती है के? थम सोए कोनी किते गार्डन के, चुपचाप ले दोनों खेत में लियो, बता दिए थारे तई भी। नीची आवाज में बात कर ले, सारा गाम में जुलूस काढण लाग रहा, क्यों छोरी ने बदनाम करण लाग रहा है? भाई तेरी गलती कोन्या, मन्ने बेरा ये कड़े तै पूले फूके उड़े हैं, वो कुंडू का करता है, वो टींगरी आप तो बण रही है सांप, अर छोरी ने भूंडी करवाणा चाहवै सै। अर माँ, मेरा के दिमाग चालै उसकी तरिया, बिन खामे किसे के माथा लाग जाऊं। मैं तो अपने काम सेती रहूं, वा भी सुहाण ना होती लोग दुनिया के। सुहाण ते किसे का कोनी बेबे, बेशरम हो रही है दुनिया। इसने ब्याह थे आगे नक्की करांगे, देख लिया, पढ़ ली घणी है। क्या था? वो बटगर की बैठी लगे, वो कोनी ब्यांहदा आप आली ने। माँ, हाँ, राह सर चालेगी ना, तो पढ़ाई जागी, नू तो बदनामी मेरे पे भी कोनी करवाई जा। बेटा। अरे जिस भाण पर नाज करूं था, वो इसे काम करे है। जिस बात पर तू कूदण लाग रहा, कोई बड़ी बात कोनी। ठीक है छोरी, बस स्टैंड पर तो कोई भी बैठ सके है। ना, इसका बाप का बनवाया होड़ा बस स्टैंड है, उस पर तो सिर्फ इसकी भाण ए बैठेगी, तीसरा आदमी नहीं। इसमें थारी गलती है माँ, घरां इसके गैल लठ बजाए जाओ, इसने छोड़ भी आवे अर ले भी आवे, कौन तो बात बना लेगा और कौन किमें गलत बता देगा इसने। भाई, कद ही दुनिया का मुंह पकड़ लेगा। और भाई ने तो नू भी ना सोची, कौन बैठा, कौन ना। थप्पड़ मारा सबके सामने मेरे, बता मेरी के बेइज्जती ना होती। शर्म कोनी आंदी इसने, खून उबाला मारे जा सै इसका। कह तो छो उठा कोनी, रूठेगा तो पूरा घर ना धर ठा लेगा। उड़ै तै तो ले आंदा इसने आराम तै छोरी ने। तेरे स्यामी बैठी होंदी ने, तू भी योए काम करा माँ, जो मन्ने करया है। जा तू तेरा काम कर ले जा, नहीं तेरा धरूंगी ओले सोले में। माँ, घणी उम्रां ना भरै, ठीक सै, अर माँ बेटी ने बिगाड़्या करै उम्रां भर भर की। इब इसका के कसूर सै? क्या तू इसका दो मार कोनी सकदी के? हाँ, सारे मेरे ही मार लियो। गेला मर जाया कर इसका, छोड़ आया कर। अच्छा, इसका गेली चाल ना जा, फिर वो ना बसण दियो, हांडै है धक्के खांदा, घर का काम कोनी करदा। तेरा किमे बस का ना सै, जबान जबान चालण की है तेरी। कंजर है। ज्वार की रोटी कौन ले आओ कट कट की? बस चुप हो जा। कौन ले जावे? आगे नू लागे, किसा घर का काम करे है, और तो किमे काम का है भी कोनी भाई तू। और माँ, मन्ने के बेरा वो छोरे कौन थे, इतने मारे भाई ने उनके। ये कुंडे वाली छोरी सै ना, या नाश करवा के छोड़ेगी। सुनगी, उसका सुहाण कोन्या, या पढ़न लाग रही है, और उन्हें न्यू ना बेरा, मेरी बेटी एक दिन तीन स्टार लगा के आओगी ना, जब उनकी नाड़ नीचे ना झुकेगी। मैंने उसकी दाऊं समझा दी थी, वो आगे तक कोनी बोलेगा। ठीक सै बेबे, तू भी थोड़ी संभल कर आया करे, क्यों को आया करे है, रोजे उलाहने आण लागे। ए माँ, छोरे तो मेरे गेल बस में भी जावे हैं और कॉलेज में ही पढ़े हैं, कित के इतनी दुश्मनी करोगे? कोई बात नहीं, जा रोटी खा ले। यो बैग ठा ले, जा, जा। मन्ने तो नू डर हो रहा है, सांझ नै कौन उलाहना लेके आओगा अड़ै। इसका समझ में कोनी आंदी, नुए पिटण लाग जा है। के बेरा? असल तो काम धंधा तो करता कोनी। यो काम है इसपा। किसा दिमाग हो रही ले लड़ा का भी। ले, ये पकड़ खोसड़ा। तू के सोचा आ जाएगा जो? आओ कोनी। उन्हें बेरा लग गया किन पाठा आया है। बिल में छुपया जदे तो बैठा है। देखो, आ गई कबूतरी। के बात है? तेरा भाई नहीं आया तेरे गेल आज? ना। क्यों? डर गया के? वो तो तेरा पूरा सपोर्टर था। सपोर्ट तो मेरे भाई मेरी भी करे है। मन्ने लागे चूड़ी पहर ली उसने तेरे आली। चुप हो जाओ, गलत बोलो तुम। मेरे भाई ने तो बेरा ही कोन्या था, और कौन इसा भाई होया जो अपनी बेबे ने मुसीबत में देख कर ना बचाया होगा। मुसीबत में के थी? हमने तेरे तै के कही थी? तो उसके तो गलतफहमी हुई ना, थम दोनों धोरे बैठे थे, धोरे धोरे सरकते आओ थे। गलतफहमी तो उसकी हम दूर कर देंगे। तू के सोचे है, छोड़ देंगे उन्हें? बेइज्जती कर रखी है, वा भी सरेआम आदमी है बीच में, भरे अड्डा के ऊपर। और चस्का तो तेरे भी था, रील तो तू ही बनाया करदी हमने देख देख के। तो फिर मैंने तो थारे तै ना कही कदे भी कि थम मेरी रील में आओ, व्लॉग में आओ, थम तो खुद आया करते। और मैं तो नू सोचा करती कि थम तो मेरे फैन हो, जब भी मन्ने थारे तै किमे कोनी कही आज ताई। फैन थे जद्दे तो तेरे पीछे पीछे लाग रहे थे। अरे तो इब्बे भी हाँ। तू ना घबरावे, तन्ने कोनी कहंदे कुछ, तू जा सके। देखो, मैं मानू हूँ मेरे भाई ने गलती करी है थारे मार कने। मैं माफी मांगू मेरे भाई की तरफ से, वो आगे ऐसा कोई काम ना करे। अरे बस बस, तू ना हाथ जोड़े ले, कोनी कहंदे तेरा भाई ने किमे। हाँ। तेरे हाथ जुड़वा दिए तो म्हारे पे के रह जाएगा। ठीक है, जाऊँ मैं। ठीक है। मिलती रहिए। देख, यही प्यार करे है, जिबे तो हाथ जोड़े थी। तन्ने भी तो लठ धर दिया। इसका कहण पर तो कालजा काढ़ के धर दूं, ये तो लठ ए है। आशिकी का रोग ऐसा हुआ है, भले भले नै सीधा कर दे, लेकिन एक बात बताऊं, बेइज्जती तू भूल गया होगा, मैं नहीं, कसर तो काढूंगा। अरे, ये वो रिश्तेदार है अपना, साला हो गया, भूल जा दुश्मनाई ने डिम्पल है। गाम की गाम में कोई रिश्तेदारी ना होंदी, कंडा पाड़ खेत तै बाहर हो जा, बढ़िया रहेगा। दिल न भारी गया। वाहे तो कहण लग रहा हूँ, जितना जल्दी हो ना अपना काम काढ ले। ये छोटी बात ना करे, तू काम काढण की सोच रहा है, मैं जिंदगी बिताण के सपने देखण लाग रहा हूँ इसके गैल। बकवास ना करे अर चाल, समझा ना? गांव वाले ने बेरा पट गया ना, छित्तर इतने मारेंगे, वो भी पंचायत में खड़ा करके। थोड़ा हो जाएगा, इसकी आंख्यां में देखा कोन्या तन्ने, प्यार करे मेरे गैल, और मेरे गैल उडारी ले जाएगी। चल देख, हाँ। गांव वाले हाथ मसलते रह जाएंगे। लोगां धोरै सुणी तो थी अक कलयुग आ रहा, पर इतना गंदा टाइम कद्दे भी नहीं देख्या हमने। बेटियां की अर गायां की तो कदर खो रखी सै। अखबार खोल के देख लो तड़के, आज फलाणी बेटी की खराब माटी कर दी, वा फिर मार के दाब दी। आज किसे गैल नू कर दिया। अरे पहला का जमाना ठीक था, छोरी 10 साल 12 साल की हो जाया करती, उसने ब्याह दिया करते, 17 साल की का गोणा कर दिया करते, कम तै कम इज्जत तो बची रह जाया करती। पर आज 22-22 साल की, 25-25 साल करके ब्याह हो सै, और उनने कितो कोई काट के दाब दे सै। पढ़ाई के चक्करां में छोरी ने 22-22 साल, 25-25 साल की कर दे सै। के अपने आपे में बात करण लाग रहा बाबू? कुछ ना है बेटा। क्या हो गया? इतना गंदा टाइम आ जाएगा, कदे सोचा ए ना था। किसे गेल लड़ाई होगी के? ना है, मेरी क्यां तै लड़ाई होनी थी। मैं तो जो आजकल छोरियां की बिरान माटी हो रही सै, उसके बारे में सोच सोच कर परेशान सूं। और परेशान भी क्यों ना हूँ, मैं भी तो एक बेटी का बाप सूं। बाबू, आधे तै फालतू छोरी तो अपनी बिरान माटी अपने हाथां तै करवावे हैं। अर बुरा ना मानिए, भेजेंगे तो उन्हें पढ़न खातर, पर के बेरा कौन सी पढ़ाई पढ़े जा हैं, किते होटलां में पाऊंगी, किते पार्कां में बैठी पाऊंगी। और उनके माँ बाप सोचेंगे, म्हारी छोरी तो कलेक्टर लागेगी, म्हारी छोरी तो आईएएस बनेगी। उनने के बेरा, वा तो दूसरी पढ़ाई पढ़न लाग रही है, और फिर बाद में इसा नाम रोशन करेगी, अक घर के भी माथे पे हाथ मार मार कर रोएंगी। ये मानू हूँ तेरी या बात। कई माँ बाप की परवरिश इसी हो जाए बेटा, अक वे बालकां कै ध्यान ना देते। बालक गलत चाल रहे सैं, ठीक चाल रहे सैं, उन्हें कोई मतलब कोन्या। पर बेटा, जो छोरी ठीक सै, अपने काम तै काम राखें सैं, उन्हें इस समाज के भेड़िए ना जीण देते। तो बाबू, या ए तो बात सै, अपने काम तै काम क्यों राखें वे? आजकल के माँ बाप उन्हें नू क्यों ना सिखाते अक कोई थारा राह रोके तो उसका मुंह पर थप्पड़ मारो, नू क्यों सिखावें हैं अक वो याड़ै राह रोके है तो तुम दूसरे राह पर चले जाओ? अर फेर छोरी हिम्मत करके घरां जाके अगर बता भी देवे है, तो वे करें के हैं? उसने गलत ठहरा दे हैं, उसका पढ़ना रुकवा दे हैं, बाहर भेजना छुड़वा दे हैं, उन्हें चार दीवारी में घोट कर राख देवे हैं, ताकि वा आगे आने वाले टाइम पे कुछ बता भी ना सके। उसके मन में इतना डर बैठ जावे, अक वा कुछ बताती हाण भी 100 बार नू डरे कि उसकी नहीं, मेरी गलती बताई जावेगी। या ए दिक्कत सै बेटी, आजकल परिवार बस बाळकां नै संस्कार संस्कार सिखावें हैं, नू ना सिखाते अक काल नै कोई दिक्कत हो जा तो अपनी रक्षा क्यूकर करें। बाबू, ये संस्कार कोन्या, या एक तरीके की जेळ है। अर या छोरियां ती नू सिखाई जा है अक बेटा, थमनै बड्डा होणा है, गळ में चुन्नी राखणी है, कोई कुछ कहे जाओ, गाळी द्यो, मारो, पीटो, सहणा है अर घर में बैठणा है। नुए ब्याहे पाछे अर नुए ब्याहण तै पहला। अच्छा, तू मन्नै एक बात बता, मान ले घर में कोई ना हो, मैं भी बाहर जा रहा हूँ, तेरी भाभी भी, अर पाछे तै घर में तीन चार आदमी बड़ ज्या अर तन्नै घेर के खड़े हो ज्या, तू के करे? तू उनके आगे हाथ में जोड़ कर रोएगी अक उनके आगे तै भाज जाएगी? बाबू, वे चार पांच जणे मन्नै घेरे खड़े हैं, अर के वे मन्नै भाजण देंगे? तू बता। अर अगर मैं उनके आगे रोई, तो उनका हौसला और बढ़ेगा, बढ़ेगा ना? तो इसतै बढ़िया हम उनका इसा काम कर देवें, जो अपनी बहू नै भी बेबे कह के बोलें। मेरे कहना लखाण की तो हिम्मत भी ना करें। इसा के करेगी तू? बाबू, ये गमले दिखे हैं? ये गमले कोन्या, हर एक चीज पे इसा पाउडर छिड़क राख्या है, जो कोई हाथ भी लगावेगा ना, सारे शरीर में खुजली चालेंगी। अर मेरी भाभी जो मेरे बिंडे मारा करती ना, जो मन्नै दुख आया करता, मैं रोया करती, उसने कोस्या करती, आज मन्नै उसे बात पे गर्व हो रहा है कि मैं इतनी पिटी हूँ और मेरी भाभी नै मैं इतनी स्ट्रोंग बना दी कि मैं पिट ना सकती, पीट सकूँ हूँ। वो बिंडा भी धर राख्या है मन्नै, कोई हाथ तो ला के दिखाओ। बस मैं भी न्यूए चाहूँ बेटा, तू शेरनी बनकर रह, किसे तै डरिए ना। ना बाबू, डरण वाली कोन्या तेरी छोरी। मेरी माँ बरगी भाभी नै मेरे ते इतने अच्छे संस्कार दे राखे हैं अर इतना सब कुछ सिखा राख्या है, जो मैं इब्बे भी हार के खड़ी हो जाऊंगी, तो थारी तो इज्जत मिला दी मन्नै माटी में। ले तो इसे बात पे बढ़िया ही चा बना ले मेरे खातर। ठीक है, हाथ ना ला दिए तू भी नूने नूने किते। ना, कोन्या कदे लगाऊं। चपेट में आ जा। हाँ डिम्पल, के लागै तन्नै? आओगी वा? आड़ै कै आओगी, रोज अड़ै कै जा है। अच्छा। देखो, आन लाग रही। ओहो हो, चाल देख रे बारण की। जिसका था मुझे इंतजार, वो घड़ी आ गई। के करण लाग रहे थम यो? तन्नै कोनी बेरा, के करण लाग रहे हाँ? ओए, ना। सब भाई का प्यार है यो। आ कड़ै थी, बतानी तो पड़ेगी। आ कड़ै कोनी। अपनी हद में रह के बोलो, समझ गए? इसमें बुराई के है? तू भी तो नुए चाहो थी। मैं के चाहूँ थी? मैं किमे ना चाहती। थारे दिमाग की सनक है या, जो थम या इसी बात सोचण लाग रहे? थम हो लिए सनकी। करे किसी ना, हाँ। प्यार है तेरे ते, जिब हो रहा हूँ। अर रूबी, तेरी खातर तेरा भाई भी तो माफ कर दिया, उसका भी तो बदला चुकाना है। तेरी वजह तै माफ करया हमने, नहीं तो उसकी तो घेटी म्हारे हाथ में होंदी आज। हरीश, तन्ने तेरी गलती की सजा मिली है, अर मन्ने सिर्फ तेरे तै अर इसतै माफी नू मांगी थी कि गाम की गाम में दुश्मनी ना बंधे। हरीश, क्यों टाइम पास करण लाग रहा है? मैं गाड़ी काढूं, ले चल इसने। मन्ने थम दोनों मजबूर मत करो कि मैं भी वो ही काम करूं जो मेरे भाई ने करया था। डिम्पल, ठीक कह तू, मैं तो मानूं थारा हम तो मान जाएगी, फिर मानने कोनी। हरीश, अपनी हद में रह ले, मन्ने बता दी है। अरे गई पकड़। पकड़ डिम्पल। बेरा ना खोला कित सी चली गई आज तो। तू के सोचे थी? आगे तै हट जा छोरी, कई वो बीच में आ ली है, ये जोहड़ में तेरी सांझ ही तरेगी। या ए तो मैं कहूँ हूँ, ध्यान में राख इस बात ने, जब भी थम कुछ गलत काम करण चालो हो ना, मैं थारी करड़ाई बन के थारे आगे खड़ी हो जाऊं। इब तो समझ जा अक मर का मानेगा। इसी इसी करड़ाई मैंने बहुत घणी टाली है, साइड में हट। खड़ी सी गाड़ी, चल। बेबे। गाड़ी में बैठ तू। कहाँ चले? के? हैं? ना, थारी हिम्मत क्यों करो? हिम्मत क्यों करो थारी? हिम्मत क्यों करो? इधर आ। फिर छेड़ेगा, हैं? मन्ने थम उस दिन भी समझाए थे, अक मैं बिल्ली कोन्या, शेरनी हूँ। जिस दिन हत्था चढ़ गया ना, जान तै मारे छोड़ूं कोन्या, हैं? तेरी हिम्मत क्यों करो मेरी? मन्ने कोन छेड़ी, उसने छेड़ी थी। अच्छा, तन्ने कोन छेड़ी? खड़ा हो। बेबे, खड़ा। रहण दे, मर जागा यो। मर जागा यो, हैं? यो ही तन्ने मार देता पकड़ के, फिर अरे, फिर क्या करती? मार के नहीं जोहड़ में फेंक जाते तन्ने। के तेरे घर के करते? के सोचते? अक हम तो छोरी ने पढ़ावां लिखावां थे, इतनी संस्कारी बणावां थे, किस खातर? अक वा बड्डी होकर नाम रोशन करेगी। यो नाम रोशन हो रहा है? पर बेबे, मेरी के गलती है? भाई ने इनके मारे, मन्ने तो बस माफी मांगी थी इन पे, ये कुछ गलत सोच गए। अच्छा, और उस माफी तै पहला जब ये तेरे पाछे पाछे हांडा करते, जब क्यों ना डांटे? तेरे हाथ में था, इनने तू डांट सके थी, पर नहीं, तन्ने तो मजा आ रहा था अक ये तेरे पाछे आ रहे हैं, तेरी फैन फॉलोइंग बढ़ रही है। और तेरी माँ, तेरी माँ के सोचा करती, अक मेरी छोरी कॉलेज में जावे है, पढ़े है, पर यो पढ़ाई हो रही है तेरी, चल घरां। पर बेबे, मैं तो इन्हें अच्छे इंसान समझा करती। अच्छा इंसान कोनी है ना इस दुनिया पे कोई भी। जिस पे भी तू भरोसा करके बैठी है ना, वो इंसान भी बहुत गंदा है। चाची, ए चाची, ले, संभाल अपनी टूम ने। क्यों, क्या कर दिया इब इसने? और क्यां तै गेल गेल हांडै है इसकी छोरी के तू? मन्ने शौक कोनी इसकी गेल गेल हांडण का। पूछ इसने, कित फंस रही थी? ए फंस तो हम साबत कुणबा रहे हां थारे। पहले तो तेरा बाप नहीं जीण दिया करदा, अर इब तू पैदा होगी। ए मांग लो थम, क्या चाहिए थमने बाप बेटियां ने? जमीन चाहिए, किल्ले चाहिए, दे देंगे। चाची, हमने कुछ ना चाहिए, और शुक्र मना हम तेरी गेला हैं, है ना, जब थारी या बच रही है। ओहो, डट जा पहलवाने, चली जा ना, तो इस मनहूस शकल ने लेकर ना मार मार कर रैपटे बिराणी कर दूंगी। तेरे बाप के पहचान में भी नहीं आओगी, मेरी सै किसे और की सै। एक छोरी सै मेरे, मेरा बेटा पढ़ाण लाग रहा है इसने, पर थारे सुहाण कोन्या अक ये कामयाब हो जा। तू पढ़ लेंदी, तने कोई रोके था के? चाची, थारी गेला हैं ना तो किमे ना किमे फायदा ही करते होंगे, नुकसान कोनी करते थारा। हाँ, रहण दे, कदे तेरा बाप आण खड़ा हुआ हाड़ै, कदे तू, कदे तेरी भाभी, जी लेण दो किते। मैं इसने गलत ना बताती, गाम राम भी गलत हो सके है। छोरी, या आंगली काढ के बात ना करे, ना तोड़ दूंगी इसने। चली जा मेरे घर तै, ना पकड़ के चोटली बाहर मारूंगी बगा के ना, और अड़े देहली पे पां भी ना टेक दिए पीछे, बता दी है तेरे ती। संभाल लो तो इसने। तू जा ना कने। बड़ी म्हारे घर की छोरी आगी तू भी, ना पां पां धर के पाड़ दूंगी ती तो मेरी भाभी वाली ने। और तू क्या करे थी इसके गेला? कड़ै हांडै थी? किते ना माँ, काम गई थी। तू है तो कोनी काम की। माँ, इसके क्यों मारण लाग रही है? इसकी क्या गलती है? फंस तो आपां रहे हैं और वो म्हारे गेली लाग रहे हैं। नू सोचा है किस तरह न किस तरह इनकी बदनामी खंडा द्यां और काला मुंह हो जावे है। पर इब इसा होण द्यां कोनी माँ, बराबर में नौंदा घालांगे। जब इनके समझ में आओगी, घर की घर में कुकर चाल चाल लिया करें। अरे रहण दे तू, इसा तू नौंदा घालणिया, दो जामे दोनों एक भी कर्म का कोनी। जब थमे ढंग के होंदे ना, तो आज यो दिन कोनी देखणा पड़ा रे। बस माँ, याड़े चुप हो जिए, मेरा बाप ने और सोनू नहीं बेरा पड़ना चाहिए। और छोरी, तू भी कानां में बात सुन ले या, कित्ते जिकरा नहीं होना चाहिए। आगे का काम मेरा, हम आए। ठीक सै। माँ, कह दे ना भाई ने। क्या कह दूं? बता क्या कह दूं? मर ले भीतर ना, ना तेरे पाड़ लूंगी रुंगटे। मर भीतर ना, चल। अच्छा, इसका मतलब वे रहेंगे, अपनी छोरी गलती लकोण खातर मेरी छोरी के ऊपर इल्जाम टेकण लाग रहे सै वे। उनकी हिम्मत किस तरह हुई? बाबू, और करें तो करें के, इब अपनी की उड़ावेंगे तो नू सोचेंगे गाम ने बेरा पाटेगा, और उनने नू नहीं बेरा, गाम ने सारा ने बेरा है। फिर तेरे जुबान नहीं थी के? अच्छी अच्छी सुणा का आवे। भाभी, जितनी ना हो सकती ना, सारी कह आई, फिर भी। और उस दिन तन्ने चुप करा दी थी मैं, ना उस दिन भी कहती मैं तो। मन्ने बेरा है तेरा। अरे बाबू, छोटे ने, उनका तो दिमाग ही खराब रहण लग गया, बेरा कोनी क्यों। वो कहा करें उल्टा चोर कोतवाल को डांटे, साची बात कह दिया हाँ तो उनका झुंझल उठा है। घणी उठा भाभी। न्यू क्यूकर छोड़ दे? आज तो या बात हुई है, कल बेरा ना और के बात बना देंगे। छोरी सुन्नी थोड़ी हांडे म्हारी। तो अपनी तो सुन्नी कोनी हांडदी बाबू, पड़े रहण दे ना, मारण दे माथा, आप ही जावां ही नहीं गे उस गली, तो क्यां खातर भोंकेंगे वो? मेरे बर्दाश्त ही बाहर हो रही है सारी चीज। आज तो मैं उनके घर नै जाऊंगा और बढ़िया बढ़िया सुणा के आऊंगा। बाबू, फेर वाए च्यां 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 च्यां, खामखा नै दोनों घरां की सुख शांति भंग होगी। आप रहण दो, फिर मैं चली जाऊंगी। आदमियां का काम आदमी ए कर सकै है, लुगाई के बस की बात ना सै, मैं ही जाऊंगा। बाबू, न्यू नहीं कह देगा, लुगाई कम कोनी होंदी, भीतर में दम होणा चाहिए, पाड़ के सुखा दे अगले इंसान नै। और के बाबू, अर आप के सोचो हो, मैं उनतै डर जांगी? मतलब है ना। ए, डरण की कोई ना कहता, पर जब ताईं उनती जवाब ना देवांगे ना, वे न्यूए सर पे भूत बण के नाचेंगे। मैं जा सूं, अपणे घर नै संभालो तुम। जवाब तो बाबू मन्नै खूब दे लिए उनतै, पर आंख्यां पट्टी बांध रहे सै। तन्नै उस ढाळ ना दिया ना, जिस ढाळ मैं दे के आऊंगा, जै साळां की बोलती बंद ना हो जा तै। शांति तै काम लियो बाबू। तू एक काम कर। हाँ। कदे उड़ै खामखा नै बाबू नै एकला नै देख के ना, अर सौ ब्लेम लगा देंगे। घर आए रहिए, मैं जाऊँ हूँ बाबू गैल। हनुमान, ओ हनुमान, कड़ै बड़ गे रे सारे? अरे के आफत आगी? आफत आणी ए थी, रांडिया, तेरै शर्म नहीं आई रे, हैं? के करण लाग रहा तू? अरे लो, मेरे तै बात करे। के बात करूं तेरे तै? बात के तै ठावै सै? दोनों भाइयां के बीच में धर दे ना, मारूंगा थप्पड़। हाँ, मार के देख, भतेरी शर्म हो रही है, जेठ सै ना, अपनी जगह सै। जेठ तो तेरा छोटा है कोना, क्यूकर मुंह पाड़े खड़ी है मेरे स्यामी, शर्म नहीं आती तन्नै? शर्म तो तारूंगी, तेरै रह रही सै, मेरे स्यामी मेरे लोग का ठाण लाग रहा तू। तेरा लोग बणन तै पहला मेरा भाई बण्या था यो, अर मैं तो शर्म के मारे मरूं सूं। अरे भगवान भाई की जगह बेबे दे दे ना, तो कम से कम उसनै विदा कर दिए। हाँ, कर दे तू, तू घणा भला बणै सै, शर्म कोनी आंदी रे, वो औलाद को संभाली जांदी तेरे पे। औलाद संभाल रखी सै, अर भले की बात करण आई थी, वा के बुराई ना बांधी उसनै थारे सिरे। थारे बंध री सै बुराई तो या। रहण दे ना काकी, तू तो खामखा नै जाड़ी जली जा रही उस छोरी के ऊपर है। अरे घर का कोई बालक गलत चाल रहा, वो सिखाए भी ना जाके, उस तक मैं। म्हारी ए छोरी गलत चाल रही, थारी कोन चालदी के? के बात होगी माँ? हाँ? सुण ले, तेरे बाप की गलपट्टी पकड़ ली, आंदा के साथ इसनै, शर्म कोनी आंदी ओड़ बूढ़ा लोग नै। भाई सै मेरा, जी तै मार दूं। हाँ बा मार दे, आगे रखा तेरा, अर इब का हाथ लगा के दिखा। ये चार डब्बे पाउडर के खा के घणी बदमाशी मना दिखावै। सपोट मारूंगा, पूणी आओगी ना आंखां में तै। ताऊ इस आंगण में खड़्या होकर इतना जद बोलण दूं हूँ, बड्डा भाई के लिए मेरे रसूख सही है। हाँ, उसके गैल रसूख सही है तो बणा के राखे। जै उसनै बेरा पाट गया अक उसका बाप तै तू उल्टा सीधा बोल्या है, तो तेरा सीता सा घर तै ठा ले जाएगा। बात सुण ले बोड़िया, आज पाछै मेरी छोरी कान्ही लखा मत जाइए, कहण की दूर की बात है। ना, तेरी किसी इज्जत प्यारी लागी तन्नै? आज तेरी ती दो बात सुणा दी तो तू घर नै आ गया उलाहणा लेकै नै, अर मेरी ती के के कहण लाग रही वा, मोट ल्यूंगी। अरे इब चुपचाप एक काम कर, सटक ले इस घर तै, मेरी देहली भीतर पां ना टेक लिए। हो रहा जेठ, भतेरी शर्म राख ली तेरी। कहूँ थी ना बाबू, अब पाया मन्नै देखदा होगा, कोनी संभले, आग लागण दे इनके घर में, हमनै के लेणा देणा है, चलो घर नै। ए, आग लागो थारे घर में। आग क्यां में लागेगी? या तो मैं बोलदा कोन्या, अर बताऊं नहीं गलत है। दोनों सुसरा बहू कट्ठे हांडैं, सारे किते जा जा। शर्म कोन लाग रखी किते। हाँ, तन्नै और शर्म है। तेरी बहू आ जाएगी। भाई नै छोड़ के तू उसके गेले और मुंह ठा के। ए, ओ छोड़े, क्या करना है? जी काट दूंगा। आज काट दे, जी, जी, मेरा हाल काट रहा है, तू काट देगा। मर ले, मर ले। जा भाई, चल। जो जितना गंदा हो ना, उसमें सारे गंदे। हाँ, जा, थारा गंदापन झलकण लाग रहा रे। अरे, करका घूंघट ऊपर सुसरा के हांडण लाग गया ने। हम गंदे हो जावे तो गंदे लगा तुमने। अरे इसे, तेरे चक्कर में मेरे भी उल्टे लाग रहे हैं। यारी दोस्ती और कित काम आया करे, घबराओ ना। खागड़ कसूते लागे डंडे भी। रुक जा। हाँ। थारी इस्से में भलाई है, उन तै दूर हो जाओ। जब मेरा भाई ती बेरा पट गया ना, तब इन ठिकाणे लगा देगा। ओ ले बराबर के मुंह वाला, दांव बता, हम किसकी बका में चाल रहे हाँ? पहेली ना बुझा आड़ै। तू जो ये बात करण लाग रहा है, तेरा अनुमान है इतना? वो तो बेरा पड़ जाएगा, टेम आण दे। अर तू कह के किसकी बकाई में चल रहा? कुंडूर की में। अरे, ईंट जोड़ आदमी तू, तेरे ओड़ तो हम खेत में बचोटी राखां हाँ, खाद पकाण नै। हमनै सलाह ना दे अर ना बतावै किसकी बका में चाल रहे हाँ। इन बातां के पकौड़े से ना तारै, बात सुन लियो, जो जिंदा रहना है ना, जिस तरह मैं कहूँ, नू कर लियो। ओ तेरी बेटी को है, इब तू मारेगा हमनै? मैं कोनी मारूं, मेरा भाई मारेगा। ठीक सै, 2 मिनट लागेगी, ऊपरली बस में बैठा देगा। ओ, धजाधारी हो, डट जाओ। हम थोड़े है ना, किमे सोच विचार के चल रहे हाँ ना, सारा कुणबा नै है ना, सांझ तै पहले मार द्यां। अरे। तो थोड़ा प्यार बीच में आ रहा हमारा। सुणे, अच्छी राय दूं हूँ, जिस तरह मैं कहूँ, उन पैड़े चल पड़ो। बताइए, तेरी पैड़ कौन सी है? जो काजल है ना, उसकी सारी डिटेल दे दूंगा मैं, किस टाइम पर कित जा है, कित आवा है, ठीक है। और माणस काम का है। ऊपर बैठ संदीप। ये बता। और जो थारा मार रखे ना उसने, हाँ। उनका दर्द भी खत्म हो जाएगा। ये लील है ना, ये भी तौले मिट जाएंगे। मैं तो तन्नै यार गलत समझ गया, तू तो माणस काम का है यार। गलत नहीं हूँ भाई मैं। तू बस हमने नू बता दिए, वो कित फंस सका है। ठीक सै भाई, कोई दिक्कत कोनी। देख, बाकी काम म्हारा। रिपोर्ट देवै ना, पक्की दिए, ना सुण ले फिर तेरा तरबूज सा हम फोड़ देंगे। टिंडी घी की ढाल रिपोर्ट आओगी, ठीक सै? मैसेज कर दूंगा अर ताम जगह सर पहुंच जियो। व्हाट्सएप पे बात करिए, कॉल ना करिए म्हारे धोरै भूल के भी। ये भी किमे न किमे हम बढ़ाए करांगे। कोई बात कोनी, यो काम करणा है, देख लियो। टेंशन ना मानना, अगली कार्रवाई तो हम आप ला देंगे। आ जा डिम्पल। आए, के बात होगी? न्यू अचानक फोन करया तन्नै? के बात होती बाबू, काजल का ना तो फोन मिलदा, अर 4-5 घंटे हो गए घर तै जाई नै। मैं तो सारे ढूंढ ली, वो पांदी ए कोनी। हाय, आज ती छोरी कित नै गई? किमे उक चुक तो नहीं होगी उस गैल? बेरा कोनी बाबू, मेरा भी जी घबरावै है। अर ऊं भी सब तै ज्यादा तो खुंदक वो ही खा रहे हैं काजल तै। देख्या कोनी, सोनू भी क्यूकर अड्डा टेढ़ा बोले था। अर वा चाची, मैं तो नू कहूँ बाबू, एक बार उनके घरां चालां अर उन्हें तो बूझांगी, म्हारी काजल सै कड़ै। सही कह बहू, अपनी हरकतां तै बाज ना आवै। चल, आज के आर के पार। चल बाबू। स्याणा, मेरा तो दिमाग कति पाटण हो रहा है। चिंता हो रही छोरी की, ना तो उसका फोन मिलदा अर ना वा आई, कड़ै होगी। मन्नै के चिंता कोनी, सोनू जा तो रहा है, के बेरा उसनै ले आवै। के बेरा। हनुमान, देख नू मतना करै, तेरी दुश्मनी म्हारे गैल है। उस छोरी में तै क्यों काढण लाग रहा अपनी दुश्मनाई तू? के हो गया? चाचा, देख, हाथ जुड़वा ले, म्हारी काजल कड़ै है, उसनै बुला दो। मनीता, किसी बात करण लाग रही है? हम काजल का के करां थे? म्हारी ए छोरी घरां कोनी, सोनू जा रहा है टोहण नै, इब ताईं ना लिया। नैना भी कोन्या घर में, कड़ै गई दोनों छोरी? बेरा ए कोनी ताऊ। वाह, चिंता हो रही है भाई। सोनू, बेटा, किमे भेद लग गया? किमे भेद कोनी लाग्या, मन्नै तो नू लाग्गै है, जो छोरे नैना गेल्या पढ़ रहे थे, उनका ए हाथ है इसमें। अर ताऊ, अपनी तो शोभा बिगड़ेगी, नू छोरियां कानी कोई हाथ ठा जाएगा, अपणा पल्लै के रह जाएगा। अर भाभी, भाई धोरै बेशक फोन कर दे, इब किमे ठोस कदम ठाणा पड़ेगा, ना तो सारा गाम में बदनामी हो जाएगी। बाबू, थारे बेटे धोरै फोन करोगे, वो तो बहुत लेट हो जाएगा। मैं तो नू कहूँ पुलिस के धोरै फोन कर दो। सही कह। सही कहता हूँ। काजल। काजल। नैना। काजल, तू ठीक सै के? बेटा, तू कड़ै थी तू? ठीक सै ना तू? भाभी, मैं ठीक हूँ। तू जा कड़ै रही थी तू? तेरा फोन बंद क्यां तै था? जा ना रहे थे हम किते, हम भेज राखे थे। मतलब? देख ले, या छोरी भी आडी बात करे है। माँ। बस चाची, इब तो उन्नै मेरे तै सब कुछ बता दिया, मन्नै सब कुछ बेरा लाग लिया। किन्नै के बता दिया बेटी? पूछ चाची तै, घमंड में इतनी चूर होगी कि अपने घर की इज्जत का सौदा करण चाली थी। के कहा छोरी? के कहा? कोई शब्द कोनी तेरे धोरै? के करे तन्नै यो? बस भाई। या दूसरी छोरी है के? अरे तन्नै शर्म कोनी आई के जमा भी? फिर भोली बणै म्हारै आगै। गलती तो अपनी है बाबू, आपां नै शुरू तै ताऊ तै इतनी नफरत करी है, माँ नै तो अपना रंग दिखाणा ही था। भाई, माँ मानी, गलती संदीप भाई की भी है, पूछ इस तै। अरे, अरे, ये तो जमा शर्म आणी चाहिए थी। अरे, तेरी तो बाण सै। तू क्या भाई, के था यो? एक बात बता, जब अपनी बाहण की इज्जत उड़ावै थे, तो दुखी होए और के करां? फिर एक बाहण का बदला लेण खातर दूसरी बाहण नै गिरवी धरेगा? इतनी अकल कोनी तेरे में, हैं? बोलता कोनी है? अच्छा, इब किमे ऊंच नीच हो जा, कड़ै रोवैगा जाके? इतनी हिम्मत कोनी भाई उनकी। जै मैं इतनी कमजोर होती ना, तो उस दिन नैना बच के घरां ए कोनी आणी थी। किते ना किते गलती म्हारी भी थी बेटा। हम दोनों एक दूसरे के ऊपर लांछन लगाते रहे। भाईचारा छोड़ा ए कोन्या हमने बीच में। ठीक। नू तो ध्यान ए कोन दिया बाबू, अक उड़ावां तो अपनी ए हां, किसे दूसरे की थोड़ी ना उड़ावां हां। अर बड्डे करेंगे, छोटे तो वही सीखेंगे। बेटी, गलती होगी मेरे तै। मन्नै न्यू सोची कि मेरी नैना पे झूठे इल्जाम लगावै है या, अक उस छोरे गेला देखी थी, बार बार आवै थी या उलाहने देण नै। चाची, घर ते ही कोई बार बार बात आवै है तो उसकी तह ती जाणा चाहिए। Our new देख्या करो सच के है अर झूठ के है, ना तो यो इतना बगड़ बसै है, किसे के घरां कोनी कहण गए। यो अपणा घर था, म्हारी छोरी थी जब आए थे म्हारै। बेटी, कसूर किसे का कोनी, कसूर सै सारा म्हारा। जो बोवांगे वो ही काटांगे। कदे अपणे बाळकां पे ध्यान कोन दिया। सही कह भाई। अरे मैं तो इस बेटी की बड़ाई करूँ हूँ, जो बार बार म्हारे घर की इज्जत बचाई इसने। इसी सी बेटी घर में हो, इसमें मैं नैना की समझदारी मानू हूँ। सारा परिवार गलत था, फिर भी दोनों बाहण एक होगी, जिस वजह तै यो घर बच गया आज। घर के बाहर दो जरूर हैं, आगे तो बाळकां का फैसला लेणा होगा ना, वो सबका एक होगा।